तारोटी बाव वायरसाक लागून भिवून सातात वरां तांचे चिंतून दुकान बुडोवन आसात कितलीं गोरां जेवूंक खावूंक सारकें ना बोटी दोरयांत बांदल्यात बांदून दोरां तांकां पळोवंक शेतात तांची माय पाय बायलां आनीक ल्हान पोरां आमचे तारोटी बाव गोंया वरात म्हूण आपल्या सोडून मागोत आसता तांची एक एकल्याची खबर आयकल्यार आमच्या काळजाक धोको बसता बॉम्बे चड कोरोना वायरस जावन लोक मरता थंय सगळो भिवून उलासता तारोटी बॉम्बे पावल्यात तांकांय दुयेंस जायत म्हूण भिरांत दिसता जायते जाण दुसरे गांवान बिजनेस कोत्तात आपलो गांव सोडून कसलो फायदो आमचे दुडवांनी तांचो गांव वयर काडून पूण तारोट्यांक वालोर ते भायर वचून पळयात बोटीर जायतो दुडू जोडून दुसरे गांवान धाडिना दुडू आपल्याच गांवान दितात धाडून आमकां गोंयकारांक दुसरे राखतेले म्हणटात ती भावांनी सोगली फोट आमकां फकत आमचो गोंयचो सायब राखता हें सगल्यांनी मोतीन धरूंक जाय गोट मोत्र्यानो तारोट्यांक पावत गोंया आसो तर ते तुमकांच घालतेले वोट आनी वोट घालूंक दुसऱ्या भाशेन ते घेवचे ना पांयश्यांची नोट बोटीर आसलेल्यांक आपापल्या देशान वेळे वालोर करो आमच्या उरलेल्या तारोट्यांक काडून कोरात वावर बरो फकत इंडियेचे भुरगे बोटीर उरल्यात देवूच तांकां पावल्यार पुरो तांची फामील रोडटा ती पळयल्यार काळजाचो फुटोन जाता चुरो एका तारोट्याची बायल जिना जायते जाणांक घेवन हांगर स्ट्रायक करूंक बसले तांकां धरून वेली ते पळोवन सगल्या लोकांचे काळीज ते निरासले तांणी सोशल डिस्टन्स दवरूंक ना म्हूण आपूण वेली कारान ते सांगोन वसले पूण तांकां एके जिपीन चिड्डून वेली सांगे सोशल डिस्टन्स कसले केरलाची खबर सांगोंक कुशालकाय भोगता मोठी तांणी ट्रेन पासून क्वॉरंटायन सेंटर केल्यात सांगोना फोटी हॉटेलां बोटी क्वॉरंटायनाक दिल्यात सोडात दोळ्यांक बांदलेली पोटी गरज पडल्यार क्वॉरंटायन करूंक दियात त्यो कासिनो बोटी सगळे आमी गोंयकार उरो तुका मात्ता आयकूंक गोंयच्या सरकारा घालपाक बोटीर लँडार सगळे गोंयकार भिवून आसा धाक्या तेरा जाता तितले बेगीन
का पावोया तांच्या गारा वाईट बोरे जाल्यार गोंयची माती फावो जावं दी गोवा शारा गोंयकारांक कितेंच वायट जावंक दिवं नाका सांज 5 शावेरा